के बाटे न रहे के घर, रहता दुख संगे आठो पहर। अरे बड़ी गरीब बाड़ी खाए के बाटे न रहे के घर, रहता दुख संगे आठो पहर। रंजीता कुमारी के जिंदगी नइखे आसान यारे, नइखे आसान जी। कौने बनवा सुतल बानी हे भगवान जी, कौने बनवा सुतल बानी हे भगवान जी, कौने बनवा सुतल बानी। तनव पपेन हतारी दूसरे के छाड़ी, रोई रोई वीडियो में है कहतारी। अरे इतना मजबूरी केहू के ना होखे। तनव पपेन हतारी दूसरे के छाड़ी, रोई रोई वीडियो में है कहतारी। एक जान जी, कौने बनवा सुतल बानी हे भगवान जी, कौने बनवा सुतल बानी हे भगवान जी, कौने बनवा सुतल बानी। सतेंद्र दिन कहिया ऐसन दुख से छुटकारा भेटाई। सतेंद्र दिन कहिया ऐसन दुख से छुटकारा भेटाई। याद भीमलाल प्रेमिया न जान यारे, बड़े न जान जी। कौने बनवा सुतल बानी हे भगवान जी, कौने बनवा सुतल बानी हे भगवान जी, कौने बनवा सुतल बानी। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो, दुधही कुशीनगर।